मीरपुर माथिले जे सहाफ़ी नसरुल्ला गडानी क़त्ल केस मां जवाबदार जा नाला ख़ारिज करण ख़िलाफ़ दाख़िल दरख़्वास्त ॿुधणी थी आहे। अदालत ख़ालिद लुंड, शहबाज़ ऐं नूर मोहम्मद लुंड जा केस मां नालो ख़ारिज करण वारो फ़ैसिलो मुअतल करण में वाद करे छॾी आहे। मां कंहिं अहम ख़बर खां आगाह कंदा हलूं त मीरपुर माथिले जी सहाफ़ी नसरुल्ला गडानी क़त्ल केस मां जवाबदार जा नाला ख़ारिज करण ख़िलाफ़ दाख़िल दरख़्वास्त ते ॿुधणी थी आहे। अदालत पारां ख़ालिद लुंड, शहबाज़ ऐं नूर मोहम्मद लुंड जो केस मां नालो ख़ारिज करण वारो फ़ैसिलो मुअतल करण में वाद करे छॾी आहे। अहम ख़बर खां आगाह कंदा हलूं त मीरपुर माथिले जे सहाफ़ी नसरुल्ला गडानी क़त्ल केस मां जवाबदार जा नाला ख़ारिज करण ख़िलाफ़ दाख़िल दरख़्वास्त ते ॿुधणी थी आहे। अदालत पारां ख़ालिद लुंड, शहबाज़ ऐं नूर मोहम्मद लुंड जो केस मां नालो ख़ारिज करण वारो फ़ैसिलो मुअतल करण में वाद करे छॾी आहे। अहम ख़बर खां आगाह कंदा हलूं त मीरपुर माथिले जे सहाफ़ी नसरुल्ला गडानी क़त्ल केस मां जवाबदारनि जा नाला ख़ारिज करण ख़िलाफ़ दाख़िल दरख़्वास्त ते ॿुधणी थी आहे। अदालत पारां ख़ालिद लुंड, शहबाज़ ऐं नूर मोहम्मद लुंड जो केस मां नालो ख़ारिज करण वारो फ़ैसिलो मुअतल करण में वाद करे छॾी आहे। अहम ख़बर खां आगाह कंदा हलूं त मीरपुर माथिले जे सहाफ़ी नसरुल्ला गडानी क़त्ल केस मां जवाबदार जा नाला ख़ारिज करण ख़िलाफ़ दाख़िल दरख़्वास्त ते ॿुधणी थी आहे। अदालत पारां ख़ालिद लुंड, शहबाज़ ऐं नूर मोहम्मद लुंड जो केस मां नालो ख़ारिज करण वारो फ़ैसिलो मुअतल करण में वाद करे छॾी आहे। मीरपुर माथिले जे सहाफ़ी नसरुल्ला गडानी क़त्ल केस मां जवाबदार जा नाला ख़ारिज करण ख़िलाफ़ दाख़िल दरख़्वास्त ते ॿुधणी थी आहे। अदालत पारां ख़ालिद लुंड, शहबाज़ ऐं नूर मोहम्मद लुंड जो केस मां नालो ख़ारिज करण वारो फ़ैसिलो मुअतल करण में वाद करे छॾी आहे। अहम ख़बर खां आगाह कंदा हलूं त मीरपुर माथिले जे सहाफ़ी नसरुल्ला गडानी क़त्ल केस मां जवाबदार जा नाला ख़ारिज करण ख़िलाफ़ दाख़िल दरख़्वास्त ते ॿुधणी थी आहे। अदालत पारां ख़ालिद लुंड, शहबाज़ ऐं नूर मोहम्मद लुंड जो केस मां नालो ख़ारिज करण वारो फ़ैसिलो मुअतल करण में वाद करे छॾी आहे। मीरपुर माथिले जे सहाफ़ी नसरुल्ला गडानी क़त्ल केस मां जवाबदारनि जा नाला ख़ारिज करण ख़िलाफ़ दाख़िल दरख़्वास्त ते ॿुधणी थी आहे। अदालत पारां ख़ालिद लुंड, शहबाज़ ऐं नूर मोहम्मद लुंड जो केस मां नालो ख़ारिज करण वारो फ़ैसिलो मुअतल करण में वाद करे छॾी आहे। मीरपुर माथिले जे सहाफ़ी नसरुल्ला गडानी क़त्ल केस मां जवाबदार जा नाला ख़ारिज करण ख़िलाफ़ दाख़िल दरख़्वास्त ते ॿुधणी थी आहे। वधीक तफ़सील मालूम कंदासीं। टेलीफोन ते मौजूदु आहे कराची खां सिंध टीवी रिपोर्टर सिकंदर भुट्टो। जी सिकंदर, सहाफ़ी नसरुल्ला गडानी क़त्ल केस मां जवाबदार जा नाला ख़ारिज करण ख़िलाफ़ दाख़िल दरख़्वास्त ॿुधणी थी आहे न ॿुधणी बाबति आगाह कजो। सिंध हाई कोर्ट जी बरुकनी बेंच है जस्टिस जफर राजपूत के बदल मीरपुर माथिले जे सहाफ़ी नसरुल्ला गडानी क़त्ल केस में मुलविस जवाबदारनि जा नाला FIR मां ख़ारिज करण ख़िलाफ़ दाख़िल दरख़्वास्त ते ॿुधणी थी आहे। अदालत में जवाबदार MNA ख़ालिद लुंड, संदसि पुटनि शहबाज़ लुंड, नूर मोहम्मद लुंड जो क़त्ल केस मां नालो ख़ारिज करण वारे फ़ैसिले मुअतल करण में अदालत जेको आहे त वाद करे छॾी आहे। अदालत में जवाबदार MNA ख़ालिद लुंड, संदसि पुट शहबाज़ लुंड, नूर मोहम्मद लुंड ऐं जवाबदार बरकत लुंड पेश न थिया। अदालत में DSP अब्दुल कादिर चाचड़, अॻूणो जांच ऑफिसर DSP सिराज लाशारी, शहीद बेनज़ीराबाद जो जांच ऑफिसर इंस्पेक्टर मोहम्मद इकबाल ऐं ज़ुल्फ़कार महार जेके आहिनि त उहे इंस्पेक्टर उहे पेश थिया। अदालत पुछाणो कंदे चयो त MNA ख़ालिद लुंड, शहबाज़ लुंड, नूर मोहम्मद लुंड ऐं जवाबदार बरकत लुंड किथे आहिनि। ख़ालिद लुंड जे वकील जेको अदालत में पेश थियो अदालत खां जवाब जमा कराइण लाइ मोहलत तलब कई। प्रोसिक्यूटर जनरल सिंध मुंतज़र मेदी अदालत खे ॿुधायो त जवाबदार पेश न थिया आहिनि, उन्हनि खे नोटिस वसूल न थिया आहिनि। प्रोसिक्यूटर जनरल सिंध मुंतज़र मेदी चयो त हिकु जवाबदार ज़मानत ते आज़ाद आहे, हिकु जवाबदार घोटकी जेल में आहे ऐं हिकु जवाबदार मफ़रूर आहे। अदालत सख़्त कावड़ जो इज़हार कंदे शहीद बेनज़ीराबाद जे जांच ऑफिसर इंस्पेक्टर मोहम्मद इकबाल खे हुकुम ॾींदे चयो त तव्हां ख़ालिद लुंड ऐं जवाबदार शहबाज़ लुंड ऐं नूर मोहम्मद लुंड खे TCS ज़रिए ऐं रूबरू नोटिस वसूल करायो। अदालत दहशतगर्दी तोड़ अदालत पारां जवाबदारनि जा नाला ख़ारिज करण वारे
फैसले खे मुअत्तल करण वारे फैसले में वाद कंदे ॿुधणी 18 मार्च ताईं मुलतवी करे छॾी आहे। ईंदड़ ॿुधणी ते अदालत जवाबदार ख़ालिद लुंड, शहबाज लुंड ऐं जवाबदार नूर मोहम्मद लुंड ऐं जवाबदार बरकत खे पेश करण जो हुकुम बि ॾेई छॾियो आहे। केस जी ॿुधणी जेकी आहे त सिंध हाई कोर्ट जे ॿ रुकनी बेंच में थी। ॿुधणी दौरान जेको आहे त अदालत में दरख़्वास्त गुज़ार जे वकील सलाउद्दीन पंवर चयो त जांच ऑफिसर जी रिपोर्ट अदालत में MNA ख़ालिद लुंड ऐं संदन पुटनि शहबाज लुंड ऐं नूर मोहम्मद लुंड जा नाला जेके आहिनि त उहे ख़ारिज कया हुआ। वकील चयो त ख़ालिद लुंड हुकूमती पार्टी जो MNA आहे ऐं पंहिंजे तालुकात अफ़सर रसूख़ जे करे पंहिंजी मर्ज़ी सां जांच कराई आहे। वकील सलाउद्दीन इहो बि चयो त केस जे अॻूणे जांच ऑफिसर DSP सिराज लाखियारी शहबाज लुंड ऐं नूर मोहम्मद लुंड जा नाला केस में शामिल कया हुआ। जॾहिं त फरियादी जी दरख़्वास्त ते ATC भोटकी जी अदालत MNA जवाबदार ख़ालिद लुंड जो जवाबदार तौरु नालो बि शामिल कयो हो। वकील सलाउद्दीन पंवर इहो बि चयो त मीरपुर मातल जी दहशत ड्यूटी तोड़ वारी अदालत JIT जे सरबराह SSP तनवीर तुन्नो जी जांच रिपोर्ट बाद पीपल्स पार्टी जे MNA ख़ालिद लुंड, शहबाज लुंड ऐं नूर मोहम्मद लुंड जा नसरुल्लाह गडानी कतल केस मां नाला ख़ारिज कया हुआ। मीरपुर मातल जो अव्हांखे ॿुधाईंदो वञा त सहाफ़ी नसरुल्लाह गडानी 21 मार्च 2024 ते अणॼातल माण्हुनि पारां हमलो कयो वियो, जंहिंखां पोइ हू कराची जी ख़ानगी अस्पताल में फौत थी वियो। केस में हिकु जवाबदार असगर लुंड गिरफ़्तार आहे। अब्दुल्ला लुंड ज़मानत ते आज़ाद आहे ऐं जॾहिं त हिकु जवाबदार बरकत लुंड रूपोश आहे। सिकंदर भुट्टो तफ़सील ॾियण लाइ वॾी महिरबानी।